आज तो ब्याह था पड़ोस में, जीम कै आया हूँ, नौ लाडू खाया, जी सा आ गया। मैं तो न्यू सोचा तू लत्ते तो बढ़िया पहरे रही, तो भी चाले पड़े रे। इन्ने में? और जी में भाज गए। अब मैं न्यू कहूँ, आलुआं की इसी स्वाद तो सब्जी बना रखी है, तन्ने बताऊं बात, हैं? अरे वो खीरे खारे, टमाटर टमूटर है काट के, मन तो ट्रे ही भर का छे खा गया। फिर आलुआं की सब्जी मैं स्वाद कोना बनाती? ना ले, तू भी ठीक बनावै है, पर एक बात थी, छोड़ इस आलुआं की सब्जी नै दे। मैं न्यू कहूँ भागवान, तू ये इसे लत्ते मन्या पहरया करे। देख, एक तो यो अपना कमरा देख लीजा, टूट्या फूट्या हाड़ा रह है, अर यो बाहर गांव वाला का ऐसा है माहौल है, न्यू कहेंगे कि भाई यो तो आली पाली आदमी अनपढ़ सा है, अर ये इसकी बहू इसी संगर मंगर करे, देख मन्ने आवेगी शर्म फिर। इब ते तो ब्याह में लेके जाओ थे, अर इब कपड़े पहरने भी नाट गए। तो सूट सलवार पहर के भी चाल पड़ती ब्याह में, मैं तो जाया, तन्ने ही तो जाना था। वा बात तो ठीक सै। थमने एक बात का बेरा है, आजकल जमाना बहुत तेज है, अर थारे बरगे भोले आदमी ने कोई कोनी पूछे। तो हमने किसी की जरूरत थोड़ी ना है पागले, मेरा भाई रहा और मैं रहा, दोनों भाई मिलके तो पत्थर ने पाड़ द्यां। मानू, थारा भाई तो फिर भी समझदार है, तम थोड़ा बहुत खुद में बदलाव कर लो। मैं तो बदलाव कर लूंगा, तेरे कहे तो बाहर भी कोना जा, लेकिन तू एक बात का ध्यान राख, तन्ने ये जींस पैंट सी बतेरे दिन पहर ली, इब आगे देख बेमाता हाथ जुड़ा ले, ये मन्या पहरे, लोग मन्ने लाग गे कहने, अक बे संजय की बहू तो कति मॉडर्न के है, अंग्रेजी में बोला, मन्ने तो कहना भी कोनी आवे। देख जुकर और लोग आई रहे हैं ना, या काकी सुरथे वो रहे, पुरानी ही सलवार में अपना न्यू रह लिया कर, अपना जमींदार रहेगा तो काम है, हैं, सारी हाण। और तू ये समझा कर। मेरी बात सुनो, मैं थारी बात मान लूंगी, मैं सूट सलवार पहरन लग जाऊंगी आज ते, आगे कदे जींस कोना पहरूं। फिर तम भी अपनी वेशभूषा में बदलाव कर लो। तो वेशभूषा कितनी पैंट शर्ट लाकर रख रखी हैं, वे पहन करो। अरे मेरा कोना गर्मी में सूट करती, खेत क्यार का काम है, मन्ने तो यो कुर्ता पजामा इस समय ठीक है, वो है अपना पसीना आवे, फिर यो सिली सिली बाल लाकर गात में, ठंडक सी रहे है। थोड़ी घणी पढ़ाई लिखाई सीख लो, जुकर साइन करने होए, कोई चीज पढ़नी हुई, जुकर आपका कोई गलत फायदा ना उठा सके। तू एक बात बता, इस उम्र में मन्ने के मजिस्ट्रेट बनाओगी? न्यू भाई तो है पढ़या लिख्या, सारे काम नै संभालन लाग रहा। पढ़ाई लिखाई, हिसाब किताब खुद का राखना बहुत जरूरी होवे है आदमी खातर। एक छोटी सी बात मान के चालो, काल ने आप खेतां में काम करो हो और फसल के रुपये लेने जाओ हो, आपने हिसाब किताब ना करना होगा, तो अगला चाहे कितने दे दो, उतने लेके आ जाओगे ने। तो जोगेंद्र करण लाग रहा है हिसाब किताब, मन्ने क्या ना फूकना है हिसाब किताब, बता के करना है। अरे तू तो घणी ज्ञान की लाग गई बताना, मतलब बहू के एक मेरे ख्याल में कदे वकील ब्याह ले आया हूँ। ज्ञान की बात कोना, तमने बेरा है, कोई किसे का ना होता आज के टाइम में। मन्ने बेरा, तू भूखी बरड़ा हो, जाके जीम्या जाई, तो रह रही है जिम्मेवार। ना, मन्ने भूख कोना लाग रही। अच्छा। रोटी खा ली थी। मैं जीम कर की समझाऊं, मेरी मान लिया करो एक आधी। तो एक काम कर, मैं थोड़ी बार लोट लूं, जीम कर रहा हूँ, और तू माथा खराब ना करे, कर लूंगा मैं तेरा सारा काम कह्या ओड़, और तू थोड़ी हाण में दो घूंट चाय बना ले, फिर खेत में जाऊंगा। बस आगे पीछे के खेत के बाहर जाना है, ताश खेल के आने हैं, ये चीज दिखे है, अच्छी बात ना सीखी एक भी। अरे फूहड़ लुगाई, ताश तो मन्ने आंते भी कोना खेलने, तू के इल्जाम लाओगी मेरे पे? सारे काम आवे तन्ने, हाँ। मन्ने बेरा है, उता उधर मुंह की बैठक में जब तू ताश के पत्ते नू दे दे मारे ने। वो तो मैं मिल्या मिल्या खेल्या करूं। खेल्या करे ना। हाँ, तो एक आधी बार बैठे हो के घूंट मार ले तो। तू जा खड़ी हो ले, मन्ने लोटण दे थोड़ी हाण। पंखा नहीं चाल जागे। उन तै कह दे, जोगिंदर तै तार घाल दे, इसकी लाइट सी आ जाए। पर मैं क्यों कह दूं? तेरा ही भाई, मेरे तो भी बन्नो सिर पावे है, क्या की मैं ना कहती किस तरह की। दे, अच्छा, बिजणा पकड़ा दिए फिर, हो ले गर्मी हो रही है फिर। लेके आऊंगी। आड़े बैठी बैठी सुथरी लागे, किमे चाह रे, पानी रे। इब तो पी थी चा, पूरे दिन चा का पतीला चढ़ाई रखो। किस खातर बना दी बुआ? मैं तो आया की तो ही बैठा हूँ, जूती ती झड़काई कोनी है। मैं सोची थमने भी पी ली होगी। फिर मन्ने ही बनाई पीनी पड़ेगी, और तू तो चढ़ावा है, तेरे दिन पहले से पूरी होंगी। एक कप मेरी भी बना दे। बोल बाली खड़ी होगी, अर बना लिया। रहन दो ना, थोड़ी देर में बना दूंगी। और वो कड़ै है, दिखता है कोनी आज तड़के का? बेचारा ही खेत में दादा, किमे आराम करदा होगा थोड़ी घणी देर। बेचारा क्यों है वो? तो और क्या है, बेचारा ही है। नौ नौ रोटी खा जाए वो, बेचारा है वो? नौ नौ रोटी भी काम करनी है खाओ, तुम तो पूरे दिन ऑफिस में बैठे रहो। हाँ, तो फिर ऑफिस में काम है कोनी? और ऑफिस में किम्मे काम ना होंदा, पूरे दिन ऊँट की ढाल कमावे है वो। वो चाल के देखे मेरे गेल्या, ओड़ा दरी कोनी बनांदा मैं, काम में लगे रहूं सारी हाण। मैंने भी सारे काम करके छोड़ इब यो कसी कसोला कर दांगड़ी देख, कंप्यूटर पर चलना सारा दिन। कुआ बैठ के देखे मेरे तोरा कितना काम से, कितनी ब्याज दी मेरे सर पे। आपके हाथ दिखाओ ना एक बार, उसके हाथ देखियो बेचारे के। तो ये पढ़ा लिखा नहीं करने, तो ये किमें तो करेगा। अगर ठाले बैठाई उन्हें जमाई झाड़ा घर में, किमे आनी जानी है। तो रोटी तो देणी पड़ेगी। अर थाम ही नै चुप करे राख्या, वो अनपढ़ भी, ठीक है ना, वो भी पढ़ सके था। अरे मेरे तै बड्डा सै वो। थारे तै बड्डा है तो माँ बाप ने उसके गेली करया होगा, नहीं जिद्दे कोन पढ़या वो, नहीं थाम पढ़ ले। तो मेरा माँ बाबू ने कहूँ, मन्ने क्यों शिक्षा देण लाग री है? जो काम मैं कहूँ वो कर ले, घणी ज्ञानी बाबा ना बणे। ठीक तो थाम भी ना कर रहे सो ना, कोई इतना भी नहीं सताना चाहिए। अर वो थमने छोटा भाई नहीं, भगवान की ढाल माने है बेचारा, पूरे दिन उसके मुंह पे जोगिंदर जोगिंदर होई रहे, अर थाम ही उसने पां की जूती भी ना मानदे। आजकल घणा ज्ञान नहीं देण लागी लुगाई तू, हैं? जो मैं बताऊं तेरा वो एक समझ में नहीं आती। चश्मे लागी दो ढंग तै पराण का तन्ने दिखता नहीं, हैं? क्यों मेरे गेल पड़े रहो थाम ही चश्मा खातर? तो मन्ने मेरे काम थोड़े हैं के? ये और बैठ और सर पर ले दिए, वो नू कर रहा है, वो नू कर रहा है, सब है कि मन्ने बतावा के करणा के नहीं। थमने के मानना नहीं किसे की? फिर मानन ना के लेके दूं उसती, और बता। तो प्यार तै बात कर लिया करो, बड्डा आखिर में वो थारे तै है। मन्ने ना समझावा, जा खड़ी हो, चाय कप बना ले जा, और भी काम बतेरे हैं मन्ने। ले हर जम फरने, एक बार नू ना मारे, एक बार नू ना, नू नहीं फिर आदमी सर पे कितनी ब्याधी है। सही कही कहनी ने। अरे हाँ। सुणा सै के? हाँ। आड़े वो जूती धरी थी, वो ना दिखी, कोई बांदर तो ठा ले गया? आड़े होंगी, देख ले। आड़े ना पाई, मन्ने तो डर लागे है, बांदरां ने भी कति कसूता काम कर राख्या है। कदे बैठ भी जा करे, आड़े आ, कोई बात करनी है मन्ने तेरे ते। मेरे ते के बात करा, मन्ने वो भड़क हो रही है, कल आड़े देखी थी। जूती और कुछ नहीं छोड़ दे ना तो लत्ता छोड़ दे, जूती जो भी ठा दे ना, चाहे कासण पड़्या उसने भी ठा ले जाए, बता के बात करेगा। स्याणी, मन्ने तो संजय की चिंता हो रही है। क्या की चिंता हो रही संजय की? संजय ही बालक कोन रह रहा, ब्याह का, थ्याह का, जिसा कम पढ़या लिख्या बेचारा बतेरा काम करा है। अरे जमाना कोन भोला का, वो घणा भोला रह गया। फिर भी करा के? न्यू तो मन्ने भी रह है, हैं? मैं कदे जोगिंदर इसका फायदा ना ठा ले। इब ते तो चलो बढ़िया बन रही भाई भाइयां की, जब कल नै इसा काम होण लाग गया, अगर ना बने, न्यारे होण लाग गए, तो सोच तो आगे की है, फिलहाल की कोन्या। कड़े बन रही है, देख के राजी कोनी उसने वो। के करां इब? उस बोड़िया ने धमकाई जा 24 घंटे कि मैं कर दिया तो बोला तन्ने नू कर दिया, तन्ने नू कर दिया। वो बेचारा सारा काम करे, खेत का वो करे, डांगरां का वो करे, और फिर भी। समझ का फर्क सै, वो थोड़ा कम पढ़या लिख्या है, कुछ सादापण में है। आजकल सादा का तो जमाना रहे कोन्या रहा। यह तो चिंता है। ये बदल्या भी जीवां हां, फिर आपणे मेरे पाछे गुजारा कोनी इसका। स्याणा, सदा तो माँ बाप किसे के नहीं जींदे, पर बहू बतेरी समझदार आ रही है। आदमी आप संभालेंगे, इब और के कर सके हम? फिर एक बात कहूँ, मानेगी? बता। या जमीन है, आधी संजय नाम करवा दे, आधी जोगिंदर के। आपणे मेरे पाछे ये एकला खा जाएगा जोगिंदर। न्यू तो क्यूकर खा जाएगा स्याणा, हमने भी दो रोटी चाहिए है। और जब कल ने कोई सा ने सेवा ना करी, तो हम कित जांगे? म्हारे मरे पाछे इन्ने की ना है। इन्ने की सै स्याणी, तू समझदी कोन मेरी बात है, मैं के कहना चाहूँ हूँ। या जमीन नाम तो आ जाएगी, फिर छोटला छोरा बहुत तेज है अपना, होण कोन दे उसका नाम। देख ले स्याणा, मन्ने तो बेरा नी जमीन के बारे में, पर इसा ना करिए, अक कदे अपने पां पे खुद कुहाड़ी मार ले, हम ना न्यून के रहवां, ना न्यून के रहवां। ना, ऐसा काम कोन। अरे बा छोरी भी ब्याणी रह रही म्हारी। हाँ, छोरी तो ब्याणी है। मन्ने बेरा है, यो काम भी आपने करना पड़ेगा। और कौन सा ना करे? ले, इतना मैं बन रही है, न्यू कहा करे, बंधी का नाम बुहारी है। बोला, खिंडे पाछे तो सींक सींक हो जा है। इब मैं भी न्यू सोच रही हूँ, इनकी बनी रही इतना, भाई, ये बालकां चिड़कां आले हो जा, छोरी भी के पीले हाथ हो जाए इधर तक। के बस या चिंता रही जाए, छोरा कान देख के ना, भगवान ने ऐसा बना दिया, दोनों बराबर हो जाए ने। पर संजय है ना, सादा बेशक सै, इतनी ठंडी आत्मा का है, इतना मतलब सरल दिल है उसका। अक जो जुकर कह दे ना, न्यू मान लेगा। कदे भी पलट के न्यू कोनी कहंदा, "बाबू, या बात न्यू है, माँ, या बात न्यू है।" जिसी आली सूखी मिल जाए, इसी खा के अपने काम तै काम राखे बेचारा। बस, बात तो या है, बस उसमें फर्क इतना, थोड़ी समझ कोनी। उस चीज का तो फिर जोगिंदर फायदा ठा जा है। यो है तो चिंता हो रही है हमने, और क्या है? उसने न्यू भी ना देखा कि तेरे तै बड़ा है। चंट का जमाना रह रहा है, जिबे तो कहो, या टेंशन तो मन्ने 24 घंटे रही रहे, पर करूँ के? चल ठीक है, देखांगे। सरपंच तै सलाह ले लिए, ठीक है, मन्ने तो तू जित कहेगा उड़े अंगूठा ला दूंगी। तेरा तो क्या लगा, जमीन नाम तो मेरा है सारी पे। हाँ, मैं न्यू सोचा कि भाई, इब देख लिए, तू उससे पूछ लिए भाई, क्यूकर ठीक रहेगा। चल ठीक है, मैं भी घर कान जाया हूँ। जाया। ठीक सै। बात तो ठीक है। कल जब म्हारा कुछ हो गया, तो स्याणा छोरा घणा है। हाँ भाई, कोई बताओगा या पंचायत क्या जोड़ी है बे? पंचायत वाली बात न्यू सै बाबू, यो संजय रोज तड़के खेत में जा, सांझ नै आवे, आण जाण में इतना टाइम खुंड जाए है, वही रोटी आड़े खाणी है, वही खेत में, ओड़े नै खा लेगा। ये चार ढोबड़े हैं, ओड़े घेर आवांगे इसके। काम ओड़ा करना सही इसने। अरे यो कोरडा दे दे, कुकर भुरकी पड़न ना रहा, कुआं तले दबकी और मरेंगे। जोगिंदर, सोच समझ के कहा कर बेटा बात। खेत में क्यूकर बड़ जागा? इसका घर में हिस्सा कोन्या, अक यू ब्याह कोनी राख्या। देवर, यो सारा घर तू ले रह्या, एक कोठड़े में भी जळन हो रही है के तेरे, इसमें तो बस लेण दे हमने। भाभी, या बात तो थारे समझ में कोनी आंदी, जळन कोनी हो रही, थारे भला खातर कहूँ मैं। यो नू बता, के दो ढंग नू टेकेगा, दो ही तो टेकेगा, टेम खराब होगा, काम ओड़े करना। बता संजय, किमे गलत करना हो तो। ना, सही कहे भाई, अरे भाई भी सही कहे माँ, मैं खेत में तो जाऊं और फिर खेत में तो उल्टा आऊं और मेरे पां भी दुखन लाग जा है। अर स्याणी, आपां तो उड़े रह लेंगे, के दिक्कत सै? उड़े तू रोटी बना दिए गरम गरम और मैं खाकर अपना झुपड़ी सी घेर लेंगे। तू गिरवाइए भाई एक दिन, है ना? अरे गिरवा जाएं, के बात ले है? देख भाई, यहाँ पर है। थम क्यों कर रहे हो बिना बात ने बात? मन्ने बेरा किस बल कहना चाहो थामी। तू तेरी चूंच ने बंद रख। बड़े माणसां में बात चल रही है ना, अक तन्ने ना छड़ानी जरूरी है। कहने ला रहे हो बात में। इस घर में बड्डे हम कोनी भाई, तू ए बड्डा हो रहा है तो। सही कहो बाबू, यो है बड्डा। देवर, यो तेरी हाँ में हाँ मिलावे है, इसका मतलब यो थोड़ी है कि तू कुछ भी कह के खड़ा हो जागा। के भाभी, तामी क्यों भड़काण ला रहे हो? अरे संजय, तू मन्ने भुंडा लागे है? ना। फिर? लागे है। मंजीता, ना कहवे, यो इसके भोलेपन का फायदा ठा रहा सारा। चुप कर जाएगी के धरूं तो? हाँ, इसके धरे देगा तो, लेकिन भाई नू बता, जोगिंदर, एक बात याद रख, पहले भाई का भाई खागा, अर जरा मुड़ जागा। अरे कित खा लिया बाबू, तू भी आच्छी बात करण ला रहा है, किमे भला का काम करण ला रहा हूँ, करण ना दिए। एक बात बता, मेरा काम धंधा तो देख ले तू, कम से कम है पांच आदमी बाहर गया हो, दो चार किमे काम धंधा हो, कित बिठाऊं मैं भीतर, सोफे में बिठा दूं? फिर इसमें बिठा लिए देवर, जरूरी है उत्ते बिठाने हैं? भाभी, एक बात बता, इतना तो प्लाट सै यो, या छोटी कोठड़ी या को अच्छा दब जाएगी, आड़े सुथरा कमरा बना दूंगा। ताऊ घर ते काढ दे हमने, यो रहण ना, झोपड़ी भी मत दे, कती टाल कर दे देण की। संजय, समझा। मांग लेंगे, खा लेंगे। अरे सुण भाई, यो भोळा सै, हम भोळे कोनी, हमने बेरा है के चल रहा है। किमे कोन चाल रहा, थारा तो चाल रहा बाबू फतूर। न्यू बता, जै यो काम हम तन्ने कह द्यां, अक बेटा तू खेत में रह ले, तो मान जाएगा बात? हाँ, सही कहे माँ, चलो आपां रह लेंगे मैं तो मान जाऊंगा माँ। फिर वो कंप्यूटर ठाई खेत में कड़ै तो उसने चार्ज लाऊंगा और क्यूकर मैं काम चलाऊंगा। संजय, समझांदा कोनी यार तू इनने। दिन में तो यूं पड़्या रह खेत में ही, माँ, रात में भी छुटवा दे। भाई पढ़ा लिखा है और घणा समझदार है, यो के गलत करेगा किमे? सही ए तो कहवे है। बेटा, तन्ने कोन बेरा। देख लो, माँ बापू ने इतनी उम्र गंवा रखी। गलत ना करे। हैं? बाबू, ठीक कहूँ मैं, इसका ओड़ा भाई का घाल देंगे। अरे, इसी बात नहीं है, साल पाछे, 1.5 साल पाछे ओड़ा मकान भी बना दूंगा भाई का। ले बस, ठीक है भाई, ये तो न्यू भांडे जा करे, हम उड़े तो रह लेंगे। तेरा भाई मैं तो ना जाऊं किते, जाओ तुमने किते जाना हो ते। इसने मैं आप समझा दूंगा, तू आ जा मेरे। मैं क्यों समझूं? तू चिंता ना करिए, ज्यूकर तू कहेगा न्यू हो जाओगा। तो इसने समझाओगा, तेरे नहीं दिमाग में बात आ रही है, क्यों कहना के चाह रहा है, ज्यूकर यू कह दे, न्यू मान ले। न्यू ज्यूकर यो सो लोह की लकीर है, मैं खेत में जाया और माँ, क्यों बड़बड़ कर रहा है तू? कोई ढंग का काम हो ना। देवर है, उसका गलत फायदा ना उठावे, वो भोळा है, तेरी सारी बात मानने है। भाभी, मैं गलत कोन कहंदा, थोड़े दिन पाछे तेरे भी सही समझ में आ जाएगी कि सही क्या था। के सही कहण लग रहा है तू? इससे घर में रह लेंगे हमें, तू बैठक ने बना ले, हम भीतर रह लेंगे। तू बता, इस घर में दो पां टिकण जगह है और चार टिकेंगे तो पां कटेंगे। तन्ने बेरा इस बात का। आज तू घर तै कह है, तड़के ने तू खेत में तै कह दिए, फिर कित जागा? आए, मैं के पागल हूँ, खेत में तै कह दूंगा, और किते तो धरती पर रहेगा वो। स्याणा भी कोन तू। स्याणा कोनी। स्याणा है बाबू, स्याणा क्यां तै कोनी? ए, स्याणा सही हो, इसे मन पेट पाप सै, बेरा हमने। कितना स्याणा रे, इतना स्याणा थोड़ी ना होया करे, किमे घणा ही स्याणा हो गया। चुप रह, सुनेगी किमे। कई बै न्यू बण्या करे, घणा स्याणा, दो बार पोवे अर फिर भी भूखा सोवे। तेरे ते ऊपरला टकरा गया जिस दिन, उस दिन बेरा पाट जाएगा, देख लिए रे। इसका समझ जद आओगी। एक बात, सब सारा कुणबा पंचायती हो गया, कोई राह की बात तो तो तेरा काम कर ले। काम कर ले। कौन है, कह लोग, राह की बात। भूंड लागण लाग गई तो। आए, तीसरे चौथे दिन उथला आ जाए, ना उथला तो सारे गांव को उखड़ी फोड़ दें, देख क्यूकर। माँ। हाँ, आ ली तू भी आड़े। तू आड़े के करन लाग रही है? कितनी वार होगी तेरे तै घरां ढूंढते ने। के करवाओगी? अड़े गोसे उथले हाँ कन। बता के करवाओगी? तो फिर मन्ने लिया अर गेला, मैं करवा दूँ काम तो। ओहो, तू घर का ही करवा लिया कर, जो काम सीखण का वो सीख ले। घर का भाभी ना करण देती, घेर का तू ना करण दिया कर। ठीक है, फिर इसी जगह ब्याह देंगे, तन्ने काम भी नहीं करना पड़े। ठीक सै। अरे एक बात बता, भाई के चाहवे है? के चाहवे है, मैं के बता सकूं बेटी, उसके मन की उसने बेरा। उसने क्यां तै बेरा, तू माँ है, कह कोनी सकती? इब नू बता भाई संजय अगर कुछ बोलता कोनी, तो के कतिये दब के रहेगा के वो? के तू के सोचे सै, अभी तक मैं कहती कोन्या उसतै। मन्ने छक के समझा लिया, मखा बेटा उसके भोळेपण का फायदा ना ठावे। हैं? भगवान भी बुरा मान्या करे, सादे आदमी का कोई फायदा ठावे, पर उसकी समझ में नहीं आती बात। हो तो उसका भाई हैगा वो। और के उसने किते बाहर तै ठा के ल्याई थी? हाँ, ल्याई थी बाहर तै ठा के ना। तो काम तो यो ही कर राख्या उसने, नू सोच्या कि सारा रोबपणा मैं ही झाड़े जाऊं, पर घणे दिन ना चाले माँ ये काम। इसा ही तो वो हो गया, इसी वा भाभी होगी बेचारी, कुछ ना बोलती, तो इसका मतलब यो थोड़ी है अक कती उनके सर पर चढ़ के बोलेंगे। अरे यो भी शुक्र मना अक दोनों बाहण बाहण हैं, जब किते दूसरे गाम की आ जाती ना जोगिंदर के, अर तो इब ताईं के उसके ढोबरे बाहर बगा देंदे, न्यू तो सृष्टि मेर लिया जा है, जिब इतनी बात सै। या ही तो बेरा ना इसका कद अकल न्यू कहवै है, इस कोठड़ा में तै लिकड़ खेत में रहण लाग जा। वो तो कहवेगा, जब उसका बस चाले ना, तो दोनों लोग लुगाइयां ने दे के हाथ में कटोरा, रोड पे बिठा दे वो। कसर तो इब भी कोनी छोड़ राखी, इब के है उसके हाथ में, जिसा दे दे उसा खा ले है, जिसा दे दे उसा पार ले, तन ढकण तै अर पेट भरण तै मतलब बेचारा ने। अरे बेचारे ओड़ घर ने छोड़ के उस कोठड़ी में रहण लाग रे, ना तो कहण ने वो भी कह दे, अक मेरा के हिस्सा कोनी घर में। क्यों कह क्यों नहीं सकदा? इस घर का बड्डा बेटा तो ओए सै। वाह, सही है कह्या करे, शर्म आले की ए मर होवे है। बेटी, मैं भी ज्यादा न्यू ना कहती, हैं, मखा दोनों भाइयां की मैं जितने दिन बणा, इतने दिन बढ़िया, फिर तो ये बात सै दुनिया न्यारे होते आई। तो माँ तू ना कहती, पर मेरे तै ना देखे जाते भाई भाभी नू दुखी होते, और किसे दिन मैं बोलूंगी ना तो बढ़िया ढाल बोलूंगी। ना बेटी, मैं न्यू सोच रही हूँ, अगर ये कट्ठे रह रहे तो तेरे पीले हाथ हो जाए, उसके बाद की बाद में देखी जागी। नू तो पीले हाथ होण तै रहे, जे यो अपनी दादागिरी झाड़े गया ना, तो यो ना करे कुछ। ए, तेरा तो ब्याह करणा ही है, के इससे भी हाथ पल्ला झाड़ के बैठेगा यू? म्हारे हाथ में के सै, सब करता धरता तो जोगिंदर सै। ठीक सै, चाल इब घरां, बुलाणे आई थी तन्ने। मैं तो टोकरा भूल आई, अर गोसे लेके जाणे थे तेरे बाबू के, होके के खत्म हो रहे हैं। तो बोल, तू करण के आई थी? आज मैं ले मैं सीधी आड़े ना आई, मैं तो सत्संग में जा रही थी, फिर मैं आंदी आंदी देखी, मैं कहा चल ये दो चार गोसे ले जाऊंगी गोसे, चल। सृष्टि। हाँ बेबे। के करण लाग रही? आई कुछ ना, वो कपड़े धोए थे, हाथ धोऊं थी, बता। आए, मैं न्यू कहूँ थी, समझा ले मेरे देवर ने, तेरी तो मानता ही होगा। बेबे, इसी बात करे जण मैं समझांदी ही कोनी। जद भी बैठूं ने, मैं यही चीज समझाऊं उसने, अक सुथरी ढाल बर्ताव कर लिया कर, वो भी तेरा बड्डा भाई है, बेचारा पूरे दिन भाई भाई करे जावे है। देख, तन्ने बेरा है कि तेरा जीजा कती ए भोला है, जुकर जोगिंदर कहवे है ना, न्यूए मान जा है वो। पर जोगिंदर की भी ये बात गलत है कि वो कती ए सरासर गलत करण लाग रहा है। बेबे, बेरा तो मन्ने भी सारी बातां का है, पर के करूं, मेरे हाथ की बात ना रह रही। जीजी, देख, समझा तो उसने तू सके है, सही गलत बता सके है, आखिर में तेरा आदमी है वो। बेबे, आदमी बेशक है, पर मेरी एक भी ना मानदा। आए, नू कह्या करे, आदमी मनवाणा ना मनवाणा लुगाई के हाथ में हो है। मन्ने अपणे आली सारी करके देख ली। जीजी, बेरा नी तू के करे है अर के वो करे है, बाकी म्हारे साथ जो हो रहा है ना, वो हो तो रहा है गलत है। वो तो कती नासमझ है, समझता ए कोनी ना, मैं तो भतेरा समझा दूं। मंजीता, दया तो मन्ने भी भतेरी आवे बेबे, तन्ने देख्या नी कल, मन्ने कितनी सुणाई उसते, लेकिन वो पड़न दे मेरी एक भी बात ने, ले अर जदे मारण चढ़ जा है। वो है ना, लालच में अंधा हो रहा है, और वो अपने खुद के भाई का भोलेपन में फायदा उठाण लाग रहा है। वो भूल गया कि भाई बराबर की बाजू हो है, आठ भीड़ में भाई के भाई काम आया करे। और वो तेरा जेठ इतना अंधा हो रहा है कि मत बूझे बात, कती नू सोचे है कि मेरा भाई लक्ष्मण ते भी बढ़िया है। वे तो सोचे हैं, उन्हें समझ कोनी इन चीजां की, के बुरा है, के भला है। तन्ने बेरा है, इन बातां का माँ ने बेरा पाटेगा कि थारे बड्डे बटेऊ गैल छोटा किसा कर रहा है, तो उनके दिल पे के बीतेगी। मैं तो ये बात सोच के जिक्रा भी कोना करती कि दोनों सागे भाई होगे, के तो बताऊं और के ना बताऊं। मैं खुद परेशान हूँ मंजीता तेरे गेल, तू मेरी सगी बाण है, इतना सब हो रहा है, मैं सहन ना कर पा रही, लेकिन बेरा कोनी जोगिंदर ने क्यों दया ना आंदी अपने भाई पे। कोई बात नहीं, तू परेशान मत हो। देख, तेरा फर्ज बने है उसका साथ देना, चाहे वो गलत करता हो और चाहे सही करता हो। मानू हूँ कि तू गलत करे तो उसका सामना कर सके है, उसने समझा सके है, पर कदे उससे ऊपर के ना होइए। किसी बात करे मंजीता, तन्ने न्यू बेरा वो के करण लाग रहा है, और तू न्यू चाहवे है मैं उसमें उसका साथ देऊं। एक पतिव्रता नारी वा हो है जो सही गलत में अपने पति का साथ दे। मैं नू ना कहती तू अपना पत्नी धर्म छोड़ दे मेरे खातर। थम दोनों राजी खुशी रहो। मैं तो मेरा घर अपने आप संभाल लूंगी बावली। मेरे ते छोटी है, चिंता ना करे, कर ले काम। और क्या हाल है जोगिंदर? बढ़िया लाडले, सुना दे, किसा चल रहा काम धंधा तेरा? बढ़िया? काम बढ़िया चाल रहा। अच्छा, मैं तेरे ती भाई के नाते एक बढ़िया स्कीम लेकर आया था, इंश्योरेंस पॉलिसी की। अच्छी आ रही कोई? हाँ, घणी बढ़िया कहती। फिर बता ना। महीने में 3-4 हजार रुपये बैठे हैं। तीन चार? और पॉलिसी है, 50 लाख रुपये मिल जाएंगे। अगर कोई भी एक्सीडेंटल केस हो गया या कुछ भी डेथ हो जाए है, हाँ, तो वो हो जाएगी। तो उसमें मैं मेरी मेरी करवा सकूँ, किसी और की उसमें आप फैमिली में किसे मेंबर की करवा सको, आप नॉमिनी बन सकते हो। मतलब नॉमिनी मैं बनूंगा तो पैसे मेरे तक आएंगे? तेरे तै मिलेंगे। तो फिर सही है यार, करवाए पॉलिसी अपनी। मतलब 4000 रुपये बने महीने के? 4000 रुपये महीने के। और तो कोई दिक्कत नहीं? हाँ, और जब भी बाय चांस हो भी जा डेथ किसी की, तो एक महीने के अंदर 50 लाख रुपये मिल जाएंगे आपने। तो सही है यार, मन्ने एक पॉलिसी करवानी है, यो काम तो करवा दो। कती हो जाएगी। प्रीमियम तो खाते में तै खाते में गेरी जाऊंगा। हाँ, हाँ, बिल्कुल, कोई दिक्कत नहीं। तो करवा नॉमिनी के नाम आ जाएंगे महीने में। नॉमिनी तो मैं ही बनाना हूँ। अच्छा, किसकी करवानी है? भाई की करवानी है। वो भाई की? दिमाग की रूप तो डाल है। कोई दिक्कत ना, उसके आधार कार्ड, पैन कार्ड मंगा लियो। और कोई मेडिकल मुडिकल वाली? ना, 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 कोई दिक्कत नहीं। उसने संभाल लिया तू। हाँ, कितनी उम्र का है? उम्र तो कोई, मेरे तै थोड़ा बड़ा है। बस भाज को हो जाएगा कती। वो फिर न्यू है, थोड़ा दिमाग तो पैदल सा है, वो बोला है, हरकत इसी सी करे है, मतलब किमे सहारा लगेगा। कोई दिक्कत ना, वो जो उसका मेडिकल लग गया, उसने आप बढ़िया करवा के करवा देंगे। तो पक्का है डन? हाँ, कती। ठीक है, अभी मैं मिलूँ, हैं? हाँ, बिल्कुल। ठीक है, ओके। फोन कर लिए। हाँ। राम राम भाभी। राम राम देवर। कड़े जा संजय? खेत में जा रहा है। ओहो, आज जिदन काम का टाइम उदन खेत में बिक गया। मन्ने को था वो आधार कार्ड चाहिए था भाई का और पैन कार्ड। क्यों, तन्ने क्यां में चाहिए है? मैं कोना दूं, और तन्ने तो भूल के भी ना दूं मैं उसका आधार कार्ड। ओहो, सारी तन्ने तो गलत समझना। मैं न्यू कहूँ एक इसी स्कीम लिकड़ रही है, बढ़िया पॉलिसी, वा करवा दे, किमे न किमे सहारा लगेगा बोली। ना देवर, हमने क्यां की जरूरत कोनी, ये दो जोड़े हाथ, तू उसते परे रही। तू सुन भी लिया करे कदी बे, वो सारी आपे आपकी बंडी जा। 50 लाख की पॉलिसी है, जब मान ले खुदा ना खास्ता कोई कहानी बन जाए, नहीं, न्यू कोन कहंदा आपे बन जाए, लेकिन बीमा अगर आगे की सुरक्षा खातर, और 4000 रुपये वो भरना प्रीमियम, मैं भरी जाऊंगा मेरे खाता में तै, उसको सहूलियत हो जाएगी। आधार कार्ड, पैन कार्ड तो देना है, वो कोन दिया जाना तेरे? आधार कार्ड तो दे दूं, पर मन्ने तेरे पे भरोसा कोनी। किसी बात करे भाभी, उसका भाई हूँ मैं, दुश्मन थोड़े हूँ। काम तो तन्ने दुश्मना ते भी बढ़ के कर राखे हैं, कदे का अच्छा करा तन्ने उसका? भाभी, जदन अच्छा करने का टेम आवे, उदन तेरे वर्गी कोनी माने। इब या स्कीम है, या तड़के तड़के की रह रही है, जब देवेगी तो करवा दूंगा काम। तू न्यू बता, आज ताईं तेरे भाई ने तेरी कौन सी बात टाली और तन्ने उसका भला कित सोचा? अरे वो खेत में छांद गिरवा के गेर दिया तन्ने, इस तै फालतू तू के करेगा? अरे, तेरे ये बात समझ में कोनी आवे, मैं के करना चाह रहा हूँ। जिस दिन मैं करूंगा ना, उस दिन तेरा सारे समझ में आ जाएगा, घर का, माँ का भी, बाबू का भी, और तेरी बेबे ते तेरे जुगनी का भी। तू एक बार मन्ने कागज तो दे दे, 50 लाख रुपये थोड़े कोनी होंदे। कदे तारा बुत में, कदे पढ़े लिखे सो कोनी, और तू तो पढ़ी लिखी है, तू तो इसी बात ना करे कम से कम, दे दो कार्ड मेरे ते। और इब करवा के सामने कागज तेरा हाथ में। देख लिए देवर, कदे और किमे करवाता हो, क्यों तेरी बातां पे यकीन करना भी मेरे ने महाभारत हो रहा है। ऊं कोनी हो रहा, घर का है, कोई बाहर का कोई नहीं। ठीक सै, वो कोन कहा कर दे, अपना म्हारा छाया में घेरे। ईब देगी कि सांझ देगी कागज? आज ये दे दूंगी सांझ के। इब तो मैं एक बार ताई बाला कन जाके आऊं थी। तू ताई बाला कन जा आ, लेकिन मन्ने दे जरूर दिए, ठीक सै ना, तड़के जमा करवानी है मैं। ठीक सै, पक्का दे दूंगी। हाँ। और देख देवर, ध्यान ते करवाइए जो किमे करवा। ओहो, कमाल कर दिया भाभी। मन्ने कौन सा भुंडा को लग देता मैं। कम से कम सोच के तो देख तू, तू जा आ और कागज तड़के पकड़ा दिए मन्ने, ठीक सै ना? ठीक सै, जा। हाँ। मैं तो खामखा बुरा सोचूं थी। बता, ना तो 4000 रुपये इसके खाते में ते भी कटेंगे। इतना कौन सोचा है किसी के बारे में? इबके तो बहुत दिन में चक्कर मारया बबलू तन्ने। के करां मौसी, टेम ए कोन लगदा आण का। बेटा, टेम तो काढे तो लग गया करे। चल ठीक सै मौसी, मार ल्या रे चक्कर। और बता, घर परिवार राजी खुशी ठीक ठाक सारे? जमा बढ़िया बेटा, दया है थारी। अरे वो दिखदा ए कोनी, संजय कित जा रहा है? संजय तो बेटा खेत में ही जा रहा है। और खेत में जा रहे हो सारी हाण? अरे तन्ने फुर्सत सै खेतां तै, जो तेरे जीजा ने होवेगी। मैं तो टेम काट गया तो गया, उसने देख के भी नहीं होगा चक्कर मारे। फिर बाणा के तो भाई आया करे, कुण सा शान कर दिया? खेत में के कमाण जा रहा है वो? अरे खेत में वाई बात भाई, फसल ने संभालता रहे, पानी पूनी लगाता रहे। अरे तो सरसम लामणी आ रही है, वो का जोटा मारे जा है। वो तो बेटा सांझ ने आओगा वारी, और तड़के फिर सब ते पहले लिकड़ जा करे। वो तो खेत में रहे तकरीबन। बेचारा एकला ही पेले रखे है खेत में सारी हाण, और कोई कोन जा सकता। मानता भी तो कोन्या, न्यू कह थाम ना आइयो, मैं एकला बहुत सूं। भाई, तन्ने अनपढ़ राखी हूँ, आपे ने खेत कमा ल्यूं है, इब मेरे ते तो खेत का काम कोनी हो बने। के करा, बेचारा एकला लाग्या रहना पड़ा। अच्छा, न्यू बता। हाँ। ए तू आ तो था, मैं रहने खातर चल रही के, दो एक दिन खातर। अरे भाई, कड़े टेम है, तेरे जीजा की रोटी राटी बनाऊं और घणा ही काम हो जाए हर घर में। रोटियां ना मौसी री घाल देगी दो दिन रोटी। बेटा, रोटी भाई, थोड़ी घणी देर चुप रहुआ तो माँ की भी बात बूझ ल्यां, माँ ठीक सै के ना है, तेरी बातें खत्म ना होंदी। आए माँ के घर बेचारे, माँ लागी रहे न्यू एकली। तबीयत ठीक रहे माँ की? खाई जा है गोली, कोई भड़क की गोड्यां की। सृष्टि, न्यू करे ने, तू जा आ एक दो एक दिन, मन्ने तो घर में घणा ही काम हो जा। और? मैं जा आऊं, तेरा जीजा भी कोनी घर ने। ए माँ बेचारी एकली तंग होई रहे है। जोगिंदर तै पूछे बिना ना जाइए। ना माँ, मन्ने जीण देगा के वो? मन्ने तो काढणा मुश्किल हो जाएगा। आए माँ, या के बात होई? तम घर में बड्डे हो, थारी और बापू की ना चालेगी, थारे बेटे की चाली जाएगी। ना, ना, उसतै बड्डा कोई कोनी घर में। संजय तै बिना बूझे तन्ने घाल सकूं हूँ, पर सृष्टि ने नहीं, मन्ने बेरा है ना अपने बालकां का। जोगिंदर थोड़ा अच्छा पढ़ रहा है, इस करके थोड़ा हाँ लग गए है तेज। तो भाई अच्छा पढ़ रहा है तो सिर फोड़ेगा के? म्हारा सारा का जीना हराम कर रख्या उसने। ना, सर क्यों फोड़ेगा? देख सृष्टि, आज तो कह दी है, आइंदा है ना, अपने घर की बात घर तक ही सीमित रखा कर। भाई आगे जिक्रा करण का कौन सा मतलब होया? किम्मे कोन कहता, आज तो हाथ भी ना लगाया है तेरे। अरे बेटा, वो तेरे चाचा वाली छोरी थी, वो देख दिया छोरा छारा कि कोन देख्या है? ना, कोन देख्या मौसी, देखांगे ले उसका। ना देख्या हो तो मेरा भतीजा है बेटा, नौकरी लाग रहा, सुथरा छोरा है, जै कहो तो बात चला दी। माँ, यो सूधा सै, तने किमे कहता कोनी। तेरला भतीजा तेरे बहुत याद आ गया, म्हारे भाई ए कोनी, इसका को रिश्ता करवाते न तम किते? मैं तो बेटी जित जाऊं ना उड़े रिश्ता करूं, पर इसकी जोट की तो कोन्या मिलती कोई बना। हाँ मौसी, इब क्या ना जोट की पावै थी, तेरे बेटे की जोट गई मिल। माँ। ना बेटा, इसी बात नहीं है, तेरा भी करवावांगे। मैं तो जित भी जाऊं ना उड़े जिकरा करूं, पर वही बात है, ऊपरले के हाथ में जोड़ी बनानी तो बेटा। माँ, करवा दे इसका भी, मेरी माँ ने भी सुख हो जाएगा। और थोड़ी घणी लांबी हो, वा भी चाल जाएगी। के बात होगी, मेरा भाई छोटा रह गया तो? ए, कोई बात नहीं, मैं पूरी कोशिश करूंगी। वा काट के ना उड़े ल्या दी मैंने, वो सरकारी नौकरी लाग रहा, अच्छे 3 किल्ले मांडा हूँ बेटा। जदे काट के ल्या दी? के कहना चाहो माँ? अच्छा, बात काट के, मैं सोची न्यू कह बहू काट के ल्या दूंगी। ना, अरे सुन भाई, इबे कती नहीं करवाते चाचा वाली छोरी का रिश्ता, जब तक तेरी मौसी तेरा रिश्ता नहीं करवावेगी ना, इतने जमा नहीं आ भरिए। हाँ, सही कह मंजीता। एक सै मेरी बुआ की पोती सै, जब उसका ना करया होगा ना, उन्हें फोन करके ना पूछूंगी। देख माँ, पहला मेरे भाई का और फिर तेरे भतीजे का। बेटा, वो थोड़ी मोटी सै। कोई बात नहीं मौसी, मोटी भी चाल जाएगी। कदे गुत्थम गुत्था हो गए, ठाठा का पटका तो ना बाद में न्यू ना कह दिए गुत्थम गुत्था के, हमने कुश्ती लड़नी है अब ता। देख ले, कहो तो बात चला दूं, सै म्हारी। मेरी माँ ने सुख हो जाएगा, सारे बेचारी लागी रहे एकली वा। काम सारा कर लेगी। न्यू बता, आज तो रुकता होगा, तेरे जीजा ते मिल जाइए सांझ के। या के बूझण की बात है माँ, कितने दिन में आया है? अरे हाँ, रुकेगा यो। और संजय फेटा को अंदर रुकना पड़ेगा, के करां माँ? ठीक सै भाई, रुक जाइए एक दो दिन। रोटी खवा दे। आए माँ, बना के खुआ तो दी, तू भी जब भी भूल जा है, भुलक्कड़ हो रही है। माँ ठीक है उरे, माँ ठीक कोनी उरे। खा पी के बैठे हैं हम तो बाहण भाई। चलो, ये तो बढ़िया करे। रोटी तो मौसी सांझ ने संजय आया पाछे खावांगे। आ जा। चार टाइम खाया करे। तो सांझ ने वारी तो खावांगे। तने बेरा है ना, खिचड़ी बिना खाए के नींद आओगी? ठीक सै भाई। माए, तम बतला दो, हम दोनों बाहण और काम कर ल्यां। कर ल्यो ना तो बतला ल्यो बेटी, भाई के रोज रोज आवा, काम तो रोज होंदा रहे। माँ, घेर में भैंस बाट दिखे हैं। म्हैसां ने मैं संभाल के आऊंगी। दिखे हैं। अबे थम संभाल आओगे, थम बैठ जाओ, कर ले मौसी, कर ले, कर ले, तू जा। तेरी मौसी देख ले कितनी अच्छी है। कोई बात ना, थम और सारी हाण ये करे ना बेचारी। ना के सिखाण लाग रहे, तेरी मौसी न्यू सोचेगी, वो बिगाड़े है इनने। हाँ, न्यू सोचेगी, सोची जाएगी। जा मौसी कर ले, कर ले, बात देख ले इसकी। और ना, ठीक सै मौसी, समझदार है। इन्हें मेरे लिए है, मत पूछे बात। मैंने कोई नहीं लचना, इसका बहू ना लेंदे होंगे। बबलू, घणे दिनां में गेड़ा मारया, कुआं फेटण भी नहीं आंदा तू। के करां, टाइम में कोन लगदा जोगिंदर। टेम तो लायोड़ा लाग्या करे। न्यू बता आज, तू आया भी कई दिन में है, कौन सी पीऊगा आज? रहने दे, क्यों मजाक कर रहा है? अरे मजाक का मैं नहीं, सच्ची कहण लाग रहा हूँ। तू तो दो धार बोतल का ला दी। देख ले, जो तेरा जी करा वाली है ये, देख। लेकिन घणी नहीं, तड़के तेरी बेबे कदे मेरा लठ मरवा दे। अरे आप फिर जमाए थोड़ी दवाई लेके ना रोटी खा ले, कोन बेरा पाटा है। ये बात। बाकी एक बात तन्ने बता तो दूं, मेरा मन का माणस है तू। बता। कदे झगड़ा ना करिए दे। ना, ना, ना। देख, कदे फूट जे तेरी बेबे आगे। ना, ना। मन्ने को था, मन्ने एक बीमा करवाया है। 50 लाख का। बढ़िया रिश्तेदार फिर तो। आप ही घटिया काम करे नहीं करते। मैंने को था मेरा नहीं। और? संजय करवाया है। अच्छा, अच्छा, हाँ, बढ़िया करया। ने मैं बताऊं तो हूँ, मन्ने न्यू लागे तू किते न किते बात ने। ना, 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 माणसां की बात माणसां में रहा करे। हाँ, तो पक्की है ना? हाँ, पक्की। तो मैंने कहूँ, जो बीमा की रकम सै, 5-4 महीने तो इसी किस्त दूंगा भर। हाँ। और 5-4 महीने पाछे वो बोली खोद सै। हाँ सर। करके उसका काम है, 50 लाख रुपए कराए थे, ये कुकरे भरती। सही मौत सी हो जाएगी जमा। हैं? और? सही नहीं हो जाएगी? जमा। तेरे पर गया होगा। इब कल 2000 की बोतल को, 5000 की बोतल दे दी मैं तेरे मेज पे। मेरे घेटी में पानी जम के दारू इसी सी आण लागी, पी भी कोनी होगी तुम तो। जम्मा। हैं? कती। काम बढ़िया नहीं करा तो बता। ना, सही करा जोगिंदर। हैं, सही है ना? जम्मा बढ़िया। ले, ये घर क्या समझ मानती कोनी, बोली खोदा कितनी समझा ले। हैं? अकल अरे ये थोड़े मोटा दिमाग के हैं, इनमें तो ही स्याणा है, पढ़ा लिखा है ये। अरे ये मन में न्यू कहैं, अरे तू सब कीमे खा गया यार, फलाना तक। ये बात सै। न्यू तो चल लिया करे घर में, कह दिया करे। सविता, पागल हो रही है तू? मन्ने बेरा था इस बात का, अक तेरे भीतरले में काला है, पर नू ना बेरा था तू इतना गिर जाएगा। के कहण लाग रही छोरी, पहले देख तो ले। मन्ने सारा बेरा मैं के कहण लाग रही हूँ। अरे तेरी तो जबान जमा ए कोनी चल रही, कैंची ढाल कच कच काटण लाग रही तू तो। मेरी तो जबान नुए चलेगी। अरे एक बात बता, इतना बड़ा प्लान बनाती है ना, तेरे भीतरले में थोड़ी सी भी दया शर्म ना आई? ये क्या का प्लान बना लिया, मन्ने को बताओ भी के, के बात है? मन्ने अपने कान्ना तै सारी बात सुन ली, ये मेरे आगे भोला बनने की जरूरत ना है, समझ गया? के है तू? सविता, भाई है यो तेरा, के करण लाग रही है? इसे भाई होया करे के? मैं तो नू कहूँ, इससे तो अच्छा के तो यो मर जाता और के मैं मर जाती। मन्ने जरूरत कोनी इसे भाई की। के कर दिया इसे? तेरे तो बड़ा हाथ ठाण लाग रही तू, तने शर्म ना आंदी? या बात मैं समझाण लाग रहा हूँ, मन्ने नुए नहीं बेरा बात के सै। इसने तो इसे काम कर दिए जो कोई अपने दुश्मन गेला भी ना करे। के कर दिया ऐसा? क्यां तै इतने कस कस के बोलण लाग रहे हो? कस कस की, नू देखण लाग रही हो, हाथ ला रही ऊपर, छोटी होगी। पूछ ले के कर दिया इसने। ठाण की वजह भी तो होगी कुछ। मन्ने बातें का नहीं बेरा माँ, मैं के बताऊंगा? बात तो माँ बतांदे कोनी। तू बता बेटी, के बात सै? प्लान तो बहुत बड़ा बना रख्या माँ इसने। भाई संजय का बीमा करवा रख्या 50 लाख का, और नू सोचा था कि एक दो किस्त भर के और संजय ने जान तै मार दूंगा। छोरी, एक बार देख तो ले, के बोल रहा है? तेरे सारे खर्चे पानी मैं ठाऊं हूँ। तो खर्चे ठावे तो मन्ने खरीद ना रहा तू, अक मैं तेरे कहे पे चालूंगी, चाहे तू कुछ करे जा, बोला भी कोनी। ये के कर दिया? कम से कम नू तो देख ले, पढ़ाई में जांदोड़ी, कॉलेज में जांदोड़ी, तन्ने या जींस पहर रही 2000 रुपया की है। तो फिर घेटी में गूठा देगा म्हारे सबके? तेरी दाब में माँ बाबू रहते होंगे, मैं ना रहूं। ले लेके कचर कचर जबान चलण लाग रही इसकी, बोल कोनी सकता तू। ठीक है छोरी। मैं तो मन लगा मन्ने मरे जाना चाहिए। तामिन और मैं क्या अच्छा लग गया हूँ कदे, हूँ जाम के घेर दिया। तन्ने के बेरा उसने यो करया है? भाभी, मन्ने अपने काना तै सुनी है, बबलू तै कहण लाग रहा था यो। बबलू तै कहण लाग रहा था। न्यू आधार कार्ड मांगा था के तू उस दिन? निर्भाग तू, हैं? न्यू तो हमने बेरा था अक तू लालची कुत्ता है, पर नू ना बेरा था अक इतना गेरा और तू। अरे, मन्ने कोनी बेरा था अक मन्ने मेरे घर में काला सांप पाल रख्या है। या उम्मीद ना थी मन्ने थारे तै, और उस बेचारे ने के ना करया थारे खातर, थारा आगे उसका सांस भी ना पट्या करदा। आए, कित उम्मीद लगाए बैठी है, जब ये अपने भाई का ना होया, तो और होया ही किसका गा? बेशरम, मैंने उस दिन भी नू समझाया था कि जोगिंदर किमे गलत ना करिए उसकी गैल, उसके भोलेपन का इतना फायदा ना उठावे। उस दिन भी तू मन्ने बहका गया। तू भाई कोन्या, उसके नाम का कसाई पैदा हो गया मेरे। किते मर जाए, क्यों ना जगह पाओ तने। अरे माँ, सगा भाई हो के ने इसा काम करया है, तो एक बात बता, इसने के मानां हम? कर रखे हैं ना भाई आले काम, बड्डा था यो। इसको लेके जुत्ती, इसको मार तो राम ने ना रख्या है, के कर ले तो। क्या तो मारने लग रहे हो इसका? अब्बू पागल हो रहा है तू? संजय, पागल हूँ मैं। तू सुनेगा ना, तो तेरे पांतरा की जमीन खिसक जाएगी। तू है कोनी छोड़े इसने जान तै मारे बिना। हाँ, क्यां तै मारेंगे तेरे? तो माड़ी मोटी गलती हो भी जाया करे, के कर दिया तने? भाई मारने लायक, मारने दे। ना भाई, के बोलण लाग रहा, मारण लायक क्यों है रे? संजय बेटा, मेरे भोले बेटा समझ, यू तने मारण की प्लानिंग करण लाग रहा था। अक संजय ने मार कर बीमे के पीसे मन्ने मिल जाएंगे, राम ना किसे ने भी नहीं मेरा घर में। ए, तू तो पागल हो रही है बुड्ढी माँ, है? यो क्यों मारेगा? श्वेता ने सुनी अपने काना तै। हट जा। आए, के सुनी है तने? भाई, तू और कितने एक दिन नू भोला बन कर रहेगा? तेरे भोलेपन का ही फायदा ठावे हैं ये। ईब तो समझ जा। मजाक करता होगा जोगिंदर। मजाक ना करता। हे भगवान। हाँ? तेरे सर की कसम, तन्ने मारण की प्लानिंग बना रहा था यो, अरे। और मन्ने अपने काना तै सुनी है। देख लो, और कितना गिरोगे, ये भी विश्वास ना करे कि थाम इसके गैल गलत कर सको हो। तन्ने जो चाहिए था तू ले ले, बता, मेरे तै बता दे, के बात थी, मैं आप कर लूंगा यार। भाई, मेरे पे गलती हो गई रे, मैंने सोची भी क्यूकर नू, मेरा देवता वर्गा भाई, मतलब मैं नू कर दूंगा। ना, हाथ ना। मेरे मन में काला आ गया था भाई। हाथ ना जोड़ा मेरा वीर। कोई बात, माफ कर दे भाई। अरे माफ, कोई बात नहीं। भाई, यो तो कल तने जान तै मार के नू कह दे रै गलती होगी, कित तै ल्यावां हम दूसरा। कोई बात ना भाई, है जब मानूं मेरी गलती माफी के लायक कोनी, फिर भी जुकर ताम कहोगे, न्यू कहंदे घर छोड़ दे, मैं घर छोड़ दूंगा। ना, तू पागल है, घर छोटा है, माड़ी मोटी बात हो जाए, घर छोटा तो न्यू थोड़ी ना घर छोटा, घर सब किमे तेरा। अर तन्ने पीसे पैसे कुछ भी चाहिए तो तू मेरे ते बता दे, मैं गूंठा गाठा टेक दूं किसे यार। हाँ। तेरा ही ना। इस घर में कोनी रहना। तू बावली है, मारूंगा धड़ाक, इस घर और कौन से घर में रहेगी? भाभी, मैं हाथ जोड़ूं, तेरे पां पकड़ूं, यो घर छोड़ के ना जाइए तू बस, मैं चला जाऊंगा आड़े से। ना भाई, किते ना जा तू। जोगिंदर। यो घर एक मंदिर है, तो मंदिर रहने दो। भरोसा कोनी रहा बेटा हमने तेरे पे ही। मैं मानूं माँ, मैं भरोसा करने लायक कोनी, लेकिन एक गलती तो भगवान भी माफ करे है। एक मौका दे के देखो मन्ने, आगे कोनी करूं इसा काम। यू भोला बण्या परमात्मा ने बणा, तू स्याणा परमात्मा ने बणा, तो पर इतना फायदा नहीं ठाणा चाहिए। भाई पढ़ा लिखा ज्यादा है, कोई बात कोनी, जो काम करे अच्छे खातर करता है, कह रहा इसमें मेरा कुछ अच्छा हो। यू तो पढ़ा लिखा हो के अनपढ़ हो गया। माँ। अनपढ़ भी ना सोच सकता इतना घटिया काम। नू कह्या करे, घणी घाई गार हो है, इसके समझ में आणी होगी ना, तो इतने में आ गई होगी। भाई, हाँ। सब कुछ ना करो। कोई ना, तू मैं तेरा गुनहगार हूँ भाई। हाँ, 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 मैंने इसे भाई सोची। कोई बात नहीं। जोगिंदर, इस दुनिया में सब किमे मिल जा है, लेकिन भाई नहीं मिल्या करे। सही कहा बापू, तो मेरे गलती होगी कितनी, मैं इसका प्यार नहीं समझ पाया। कोई बात नहीं। इब तम सुधर गए ना, सारा परिवार इकट्ठा हो गया, मैं हलवा बनाऊं। हाँ।